अंग भूमि सुंदरता भूमि, एहनो देश धरती माँ पैबो नहीं। अंग भूमि सुंदरता भूमि। हमरो यह अंदाज त ई जमाना के खलै छै, इतना ठोकर लगला के बाद भी ई सीधा कैसे चलै छै। ढेउसँ डरी कऽ नौका पार नहि होइ छै, ढेउसँ डरी कऽ नौका पार नहि होइ छै आ कोशिश करैवलाके कहियो हार नहि होइ छै। रूप रंगमे नहि फंसो, असल चीज छे चाल। मिर्चा करुए लागथां, हरा रह कि लाल। रस्ता केतनो कठिन अयतै, हम गुजरी जेबै और हौसला हारी के बैठबै तऽ मरी जेबै। ई नदी के धार से ठंडा हवा आबैत छै, नाव टूटले छै मगर ढेहू से टकराबैत छै। उसूलों पर आँच आवे तऽ टकराना जरूरी छै, जिंदा छह तऽ जिंदा नजर आना जरूरी छै। होय गेलो छै कष्ट पर्वत रंग पिघले के चाही, अभी हिमालय से कोई गंगा निकले के चाही। छुच्छे हंगामा खड़ा करना हमरो मकसद नहि छै, हमरो कोशिश छै कि ई सूरत बदले के चाही। कई प्रकार के बाधा के करी के पार। अंगीकार और महफिल सजै ला एकदम छै तैयार। रीति रिवाज, साहित्य, कला, संस्कृति और संस्कार। अंग प्रदेश का खूबसूरत संसार। 14 अप्रैल के दिन में 1 बजे। हाँ, दिन के 1 बजे से। तिलका मांझी के वृंदावन हॉल में। गायन, वादन, नृत्य, नाटक, काव्य प्रस्तुति, मिमिक्री, लघु फिल्म आरू अपनो संस्कृति में फैशन शो पहली बार। देखै ला जरूर अइहो। अंगीकार।